और जिहां लंका कांड के पावन प्रसंग में भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम, अखिल ब्रह्मांड के नायक जगदाधार, जेकर घर वाली ला रावण जैसे दुष्ट ह हरण करके ले गे, त भगवान राम बार बार कोई न कोई माध्यम से शांति प्रस्ताव भेजे के प्रयास करे। भगवान राम कदाचित नहीं चाहत रहिसे कि फिर कभी ये भारत भुइयां में, ये देश में फिर कभी कोई स्त्री के मांग के सिंदूर पोंछाए, फिर कभी खून के नदिया बोहाए और फिर कभी मारपीट, झगड़ा, लड़ाई होए, भगवान राम ये कदाचित नहीं चाहत रहिसे। जैसे प्रथम विश्व युद्ध, द्वितीय विश्व युद्ध में लाखों करोड़ों व्यक्ति मारे गे रहिसे, ठीक वैसे भगवान राम कदाचित नहीं चाहत रहिसे कि लंका में ऐसन कोई कांड होए और ऐसन कोई कृत्य होए। भगवान राम ते पाय के बार बार शांति दूत बना के भेजे। काबर? रावण ला समझाए बर, अभी भी समय है, सुधर जा रावण। हाँ, कई प्रकार के युक्ति के माध्यम से कई झन पात्र रावण ला समझाए के प्रयास करिस। अब आज देखो, शांति दूत बन के वो लंका में कोन आहे, तो बोले मानस के एक बहुत सुंदर पात्र जेकर नाम है अंगद। अउ अंगद के नामे है, हाँ, भगवान के काम ल करे बर जेकर अंग अंग ह गदगद हो जाए, ओकर नाम अंगद है। अब वो अंगद शांति दूत बन करके आए हे और रावण ला समझावत हे। कैसे समझात हे? वास्तविक में यदि कोनो काम ह शांति से निपट जात हे, यदि कोई काम ह समाज में, गांव में निपट जात हे, त ओला थाना, अदालत, कचेरी लेगे के जरूरत मत समझे करो। हाँ, उहाँ जाबे त केवल तोरे छानी होही, समस्या तुही ल होही। मान ले जाए कोनो ते थपरा मार दे, अब थपरा मार दे तो गांव सुलझ जात हे, कोई झगड़ा लड़ाई हो गई, गांव सुलझ जात हे, तो बात अच्छा है, समाज में सुलझ जात हे तो अच्छा है। हाँ, अउ ते कबे, "अरे, ओकर अतेक हिम्मत, मोला थपरा मारिस हे," ते थाना रिपोर्ट कर देबे नहीं, हाँ, त तोर एफआईआर होही। अब एफआईआर होके वो रोजनामचा थाना में, तहन फिर कोर्ट में जाही कुछ दिन बाद, हाँ, तहन पेशी में रेंगत रहते हैं 2, 4, 5 साल ले। अब पिरावत रह, गलती का है? एक कना के गलती है, त वो कोनो गांव समाज में निपट जात हे त अच्छा है, ओला ज्यादा दूरिया लेगे के जरूरत मत समझे करो। पैसा तोरे जाही, ओकर का, तुरंत तत्काल छूट के आ जाही, घेच घेच करत फेर तोर करा जाही। बस कोई काम ह शांति से निपटत हे, तब ओला निपटाना चाहिए वास्तविक में। त देखो यहाँ अंगद जी महाराज ह, अंगद ह रावण ला समझात हे, रावण ला समझात शांति दूत बन के आए हे। भारत के एक सिपाही हे, जेन ह भारत के शांति, भारत के भक्ति, भारत के आदि शक्ति, आदि शक्ति जेहि जग उपजाया, आदि शक्ति, भारत के शांति, भक्ति, मातृ स्वरूपा माता सीता ला हरण करके लाने हे रावण, तेकर संबंध में बहुत सुंदर शिक्षा देथे, उपदेश देथे। कैसे? बहुत सुंदर। सबसे पहली का लिखिस? अभी जेन प्रसंग ल बड़े भैया दे हे, तेमे लिखे, "भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मध भाग, अउ कोटि विप्र ते संत कर, मन जिमि नीति न त्याग।" प्रेम से बोल रामचंद्र की। कैसे एकदम सुकुरदुम हो जात हो, जय घलो नहीं बोला। इसने चुपचाप नहीं रहना है भाई। चलो मैं बोलत हों राधे राधे, आप मन ला बोलना है, श्याम से मिला दे। चलो, चलो, राधे राधे। हाथ ला उठा दे तब तो। चलो, राधे राधे। कोने चाय पिला दे कहत हे? सब बर व्यवस्था होही, चिंता करे के बात नहीं है। मालिक भैया का आयोजन और संयोजन है, ऐतिहासिक और गौरवशाली होथे, टेंशन ले के बात नहीं है। हाँ, त ये दे बड़े अइसने रहू तुमन, त तुम्हार चार्जिंग हमन ला मिली, त हमन चार्जिंग होबो, त तुमन चार्जिंग हो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। त ये दे, अंगद जी महाराज उहाँ पाँव जमा दे हे कामे, पाँव पटक के मढ़ा दे हे। अब काबर मढ़ा हे, अब ओला चर्चा करबो। देखो, रावण ला अंगद ह जब भरे दरबार में गिस, अब एक चीज बताओ गा, बबा ह लइका ला समझाथे त ये बात ह समझ आथे। बबा ह लइका ला समझाथे त ये बात समझ आथे। अउ कोनो लइका ह, कोनो नाती ह, कोनो बबा ल समझाही, "टार ना गा, बीड़ी सिगरेट पीथस ते ह, ये अच्छा बात नहीं है," अइसे कहिके कोनो नाती ह, कोनो बबा ल समझाही त ये बात ह कहीं फबही, फबही का कथों? इहाँ लइका के समान हे अंगद ह रावण के आगू म। रावण कतका पीढ़ी के? रावण ह तीसरा चौथा नंबर के पीढ़ी के, अउ राम ह 39वां पीढ़ी के। कम बड़े रावण ह राम ले, हैं? तेकर दूत ए अंगद हे, तेन ह अंगद ह रावण ल समझाए बर आहे ले बता, हैं? वो रावण त ओला समझात हे, वो भरे दरबार लगे हे, खैफो खैफो करत हे, उहाँ सब झन बइठे हे। हाँ। अब भरे दरबार में अंगद ह ओला समझात हे, त वो रावण का किहिस ओला सबसे पहिली रावण कथे, का कथे रावण? रे, हाँ, एती ल देखो न वो। रावण ह कहात हे अंगद ला, ओला साफ एक लाइन में किहिस, अउ एक लाइन में केहे के बाद ओकर गोठ ल सुन के अंगद ह जवाब दिस। हाँ। कह दसकंठ कवन तै बंदर, ये अंगद जवाब दे हे। हाँ। मतलब, अंगद किहिस हे, का किहिस हे कि कह दसकंठ कवन तै बंदर। अंगद ला रावण कथे कि अरे बेंदरा, ते कोन अस? अरे बेंदरा, ते कोन अस? त साफ एक लाइन में एमन टिट फॉर टेट वाला हे, ईंट के जवाब पत्थर से अउ पत्थर के जवाब लोहा से देने वाला हे। अंगद घलो चुप नइ रहिस, वो किहिस, मैं रघुवीर दूत दसकंधर, मैं रघुवीर के दूत हों, अइसे किहिस। हाँ। जेकर बल से तेहा ये राज्य करथस, जेकर बल ल पाके अभिमान करथस, अहंकार करथस, अभिमानी हस, मैं ओकरे दूत हों, अइसे किहिस। ए दे, अब दूनों के बीच में संवाद चलिस, अउ संवाद चले के बाद में अंगद अउ रावण, अब दूनों के त कथे, ते कोन बाली के बेटा हस रे, कोन बाली के बेटा हस? तो वो रावण के बेइज्जती करना नइ चाहत रहिस हे। कोन? अंगद ह। अंगद ह रावण के बेइज्जती करना नइ चाहत रहिस हे। भरे दरबार में लगे रहिस गा। अब भरे दरबार में अब ते बेइज्जती करना चाहत हस, त फेर सुन, मैं वो बाली के बेटा हूँ, मम जनक तोय रही मिताई। मैं वो बाली के बेटा हूँ। कोन बाली के बेटा हस? हाँ, त जेन ह तोला 6 महीना ले अपन खंखोरी म दबा रहिस हे, मैं ओही बाली के बेटा हूँ, अइसे किहिस हे। वास्तविक में 6 महीना ले बाली ला, बाली 6 महीना ले रावण ला, एती मोर कोती ल देखो, ए खखोरी म दबा रहिस कथे। हाँ, त कइसे खाना पीना खात रहिस होही ओहा कथों मैं। त रावण खवाए कथे, ओला खवाए बर ए दे, अइसे दबा रहे कथे नहीं, ए दे। त एक कना खोले कथे अइसे, ए दे रावण अंदर में हे, ए दे, ए दे वो दबे हे, त ओला समझात हे अंगद ह, देख गा, मम जनक तोय रही मिताई, मोर पिताजी के साथ तोर मितानी रहिस हे, तेकर नाम से मैं तोला समझाए बर आए हंव। हाँ, काबर मैं तोर कुल ल देखथों, कइसना कुल? त उत्तम कुल पुलस्त कर नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। तोर कुल के मन हा भगवान शिव के आराधना साधना पूजा पाठ करके भगवान शिव जी ल मनाए हे, अउ ते अपन कुल ल मर्यादा ल रख। ते कुल उल्टा कुल घालक कहा एला भाई, अंगद ल कुल घालक कहा, मैं कुल घालक नहीं, ते कुल घालक। ते कुल अपन ते संभाल, देख तोर कुल कइसना कुल हे, अउ ते तोर कुल ल थोड़ा सा मर्यादा म रख। एक लाइन में अंगद रावण ल समझाइस। एक लाइन में कइसे कहिस, रावण, तोर चाल ल सुधार, तोर इही चाल के सेतिन हमन तोला नइ भावन। हाँ, तैं होबे 50, त हमन होबन 52, अउ सीता लेगे बिना घर डहर जाही कबे, त हमन नइ जावन। जाने रावण, हारन चाहे हरावन, आगू बढ़े पाँव ल पाछू नइ हटावन। तोर पुरगे अक्ती, हमर पुरगे सावन, बाचे नहीं खुरा पाटी, टूट जही 51। अउ अतका बड़े प्रतापी रावण ओ कथस, अतका बड़े ज्ञानी रावण ओ कथस, त वो दिन तोर विद्वता प्रताप कहाँ गे रहिसे? जेन दिन में तेहा जगत के जननी, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, जनक सुता जानकी मैया ला ते सुन्ना कुटिया ले कुकुर बरोबर स्वान की नाई हरण करके लानेस, तेन समय तोर विद्वता कहाँ गे रहिसे? चांटी माछी मार के अपन नमुसी नइ करावन। ए दुनिया में 14 प्राणी ला मुर्दा ए कथे। अंगद कहाथे कि ये दुनिया में 14 प्राणी ला मुर्दा ए कथे, अउ मुर्दा ला हमन नी जियावन, मरे ला हमन नी जियावन। आगू बढ़े पाँव ला पाछू कोती नी हटावन। ये अब आगू बढ़ा हे पाँव ला। भूमि न छाड़त कपि चरण, अउ देखत रिपु मध भाग। त आगू बढ़े पाँव ला पाछू नी हटावन। अब कोनो बात ह तोर कान में नी धसे ना, हाँ, त बार-बार तोला अमृत कस नी पियावन। हारन चाहे हरावन, ते होबे 50, त हमन होबन 52। अउ सीता ला लेगे बिना घर डहर जाही कबे, त हमन नी जावन। जाने रावण, तोर पुरगे अक्ती, हमर पुरगे सावन, बाँचे नहीं खुरा पाटी, टूट जाही 51। बात ला मानबे तभी सब बात बन जाही। ये दुनिया में माछी धरइया, माछी मरइया, चांटी मरइया बहुत हे, लेकिन हाथी धरइया बहुत कम हे। त चांटी माछी मार के हमन नमुसी नी करावन। अउ कोनो बात ला मान जबे, अउ कोनो बात ला मान जबे, त लंका ला हमन नी ढहावन, तोर तीरन लड़ के हमन शेर नी कहावन, जाने रावण। अइसे कहिके एक लाइन में अंगद ह रावण ला समझात हे। अउ एक काम कर, कइसे? जेकर से तोर कुल ह बाँच जाही। काकर से तोर कुल बाँचही? तो भगवान अतका कृपालु हे, अतका दयालु हे, अतका कृपालु हे, कतका कृपालु हे। त कोमल चित अति दीन दयाला, बिनु कारण रघुनाथ कृपाला। बिना कारण के कृपा करने वाला हे भगवान ह। अउ ओकर चरण कमल में जा, माता सीता ला आगू कर ले, अउ तिनका के समान अपन मुंह में, जइसे गौ माता तिनका ल दबा के जाथे, वइसे दबा ले, अउ माता सीता ला आगू कर ले, अउ ते पाछू पाछू जा, अउ भगवान के चरण कमल में जा। भगवान अतका हे, अतका कृपालु हे, प्रणत पाल रघुवंश मणि, त्राहि त्राहि अब, हाँ, त अतका कृपालु हे। त ओकर चरण कमल में जा। तो रावण ला कितना सुंदर सीख देत कोन? अंगद। त बात ल नी मानिस, त बात ल नी मानिस, तब आखिरी में अंगद ह अपन पाँव ला धरती में पटक दिस। हाँ, धरती में पटक दिस। ले, तुंहर मन में कतका प्रतापी हे, कतका साहस हे, कतका तुमन बलशाली हो, तो यदि तुमन मोर पैर ल कोनो उचा देव, ये पैर ल उचाना तो दूर, कोनो तिल भर हटा देव, हाँ, तो मैं ह सीता ल हार जाहूँ, अइसे कहिस। अउ दू झन ह कहे हे, एक जनक जी अउ एक ये अंगद। ये मानस में दू पात्र हे, जेन मन ह सीता ल हारे के बात करे हे। हाँ। दू झन। तिल भर हटा दूं, कोनो में सामर्थ्य हे, काकरो में शक्ति हे, हाँ, तो मैं वापस हो जाहूँ, फिरी वापस हो जाहूँ, मैं लौट जाहूँ। तो दू झन मन हे, जेन हा दांव में लगइस। त बड़े-बड़े करोड़ों वीर योद्धा बलशाली मेघनाथ के समान हर्षित होकर के बार-बार अंगद के ओकर पैर ला झपटे, ओला उठाए के प्रयास करे। हाँ, झपटहि टरय न कपि चरण, पुनि बैठहि सीर नाई। वानर के चरण, लेकिन जतको उठाए के प्रयास करे अंगद जी के चरण ला, लेकिन उठाना तो दूर, तिल भर हिला नहीं सके। और सब झन ह लजा लजा के फिर अपन जगह में बैठ जाए। अब अइसनेच काम कोन कर रहिस हे? अतकेच पन काम धनुष यज्ञ में होय रहिस हे। हाँ, धनुष यज्ञ में सब राजा मन आए, अपन अपन बल ल देखाए और लजा के वापस फिर बैठ जाए। उसने काम इंचो करत हे। हाँ। ता ये प्रसंग में अंगद भी इही समझाए हे और हनुमान जी भी उही समझाए हे। एकर चरण के उपमा दे हे, चरण देखत रिपु मद भाग, और चरण के उपमा से ही हनुमान जी भी समझाए हे। कइसे समझाए हे? राम चरण पंकज मन धरहु, राम चरण अउ अचल राज, लंकहि अचल राज तुम करहु। हनुमान घलो समझाए, दूनों झन समझाए। चलो एक प्यारा सा भजन, प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय।